बाज्या, अजि बाज्या। अजि बाज्या, अजि बाज्या। वनेनु छि वनेनु रे अजि बाज्याथाय्। सुख दुःखया खँ न्यंवनेनु। अजि बाज्या, अजि बाज्या, अजि बाज्या, अजि बाज्या। झी सकसिया अजि बाज्या। ल्हाःजां मुस्यां नये फयानि, तुथां माय्‌क च्वये फयानि। ल्हाःजां मुस्यां नये फयानि, तुथां माय्‌क च्वये फयानि। भाःचिगु थ्व बुरा जूसा ल्याय्म्ह थें च्वये फयानि। अजि बाज्या, अजि बाज्या, अजि बाज्या, अजि बाज्या। झी सकसिया अजि बाज्या। मध्यपुर नगरपालिकां खँ ग्वाहालि बीगु खः। झी अजिबाज्या ज्याझ्वः सदांया थें थीथी थासय् वंगः क्यनेगु झ्वलय् थौं चाहिँ जिमिसं नगदेशय् वंगः चाहिँ कला संस्कृति भय्बीगु थासय् वंगः कला संस्कृति जाःपुं अजिबाज्यापिनिगु खँल्हाबल्हा न्यंकेगु जुइ। पक्का नं झीगु थासय् अजिबाज्या धायेगु पक्का नं महत्त्वपूर्ण थाय् खः। झीसं जिं न्ह्यागु ज्याझ्वलय् नं धयाच्वंगु हे जुल। अजिबाज्यापिन्त चाहिँ झीसं छेँलिसें हे चाहिँ झीसं सम्मान यायेमाः, माया यायेमाः। पक्का नं वय्कःपिन्त सम्मान यात, माया यात धाःसा झीगु ज्या यानागु ज्या न्ह्यागु नं बांलाः च्वनी। अकिं थःगु थासय्लिसें, थःगु छेँलिसें हे झीसं अजिबाज्यापिन्त सम्मान यायेमाः, मखु ला राजु? पक्का नं। अले थ्व सम्मानया झ्वलय् चाहिँ छिकपिनि त्वालय् नं चाहिँ जिमित सःतादी माल धाःसा चाहिँ थ्व स्क्रिनखे वयाच्वंगु पति नम्बरके छिकपिन्सं चाहिँ जिमित चाहिँ फोन यानाः सःतादी फइ। अथें तुं थ्व ज्याझ्वःयात चाहिँ छिकपिन्सं चाहिँ विज्ञापन यानाः नं ग्वाहालि यानादी फइ। अथें तुं अजिबाज्यापिन्त चाहिँ सम्मान यानाः मायाया चिनो मतिनाया चिं बियाः नं यंदी फइ नुगः चकांक। छिकपिन्सं छिपिनि त्वालय्‌यापुं अजिबाज्यापुं, अले छिकपिन्थाय्‌पुं अजिबाज्यापिन्सं ज्ञान गुणया खँ चाहिँ छिकपिन्सं न्यनेगु चाहिँ कुतः यंदी मखु ला ले? पक्का नं छिकपिन्सं जिमित सःती धइगु चाहिँ जिमिसं चाहिँ आशा नं कयाच्वंगु दु। अथें तुं मुक्कं हे थ्व न्ह्यइपुसे च्वंकेगु ज्याझ्वः जूगुलिं चाहिँ जिमिसं चाहिँ फतिं फक्व अजा अजिपिन्त चाहिँ मुक्कं हे न्ह्यइपुकेगु कुतः याःगु खः। अले वय्कःपिनि पुलां पुलांगु खँल्हाबल्हात नं झीसं न्यंकेगु जुइ। थौं चाहिँ विशेष ज्याझ्वः जूगुलिं चाहिँ झीसं चाहिँ थ्व नगदेशय् दुने कला संस्कृति सम्बन्धी चाहिँ झीसं यक्व खँत न्यनेगु जुइ। वनेगु मखु ला? पक्का नं अजिबाज्यापिन्थाय् वने धकाः वयागु। अजिबाज्यापिन्थाय् मयासें गन वनेगु जुइ? जितः साबय् मन चाहिँ अजिबाज्यापिन्थाय् नापलायेगु चाहिँ यक्व हे मन उत्सुक जुइ धुंकल, छन्त ला? पक्का नं जितः ला न्ह्याबलें हे जुयाच्वनी, थौं जक मखु, थ्व ज्याझ्वलय् जक मखु, न्ह्यागु थासय् नं जितः अजिबाज्या धाल कि न्ह्यागु थासय् नं जितः नापलाये हथाय् जुइ। झासँ। मल नु, अप्वः खँ ल्हानाच्वने यासें अजिबाज्यापिन्थाय् नापलाये झासँ। भाषा, कला व संस्कृति मकेगु झ्वलय् थौं जिपिं नगदेशय् वयागु खः। नगदेशय् च्वंपुं अजिबाज्यापिनिगु खँल्हाबल्हा न्यंकेगु झ्वलय् थन अजिपुं एकदमै धिसिलाक, हिसिलाक चाहिँ झीगु नेवाः वसः पुंगः चाहिँ च्वंच्वंगु दइ। वय्कःपिनिगु खँल्हाबल्हा न्यंकेगु जुइ। अजि, छिगु नां छु? तुलसी देवी। तुलसी देवी छु? बेर्ता। बेर्ता? बेर्ता। ए, बेर्ता। अले छिगु ले अजि, नां छु? नानी कुमारी कवारी। नानी कुमारी कवारी। अले अजि छिगु? सुन्दरी माया कवारी। निर्माया? सुन्दरी माया कवारी। सुन्दरी माया। निर्माया मखु, सुन्दरी माया। सुन्दरी माया। ज्या निर्माया धइगु का मजुल ग, गयो बांलासे च्वं अजि, सुन्दरी हे खनि का ला। तसकं हे बांला, बांला अजि। अजिपुं बुरी जु, अजिपुं ल्यासे जु धायेगु यक्व पानि अजि। अजि, थौंकन्हय् छु यानाच्वंदिया? छु यानाच्वने, आः छेँय् च्वनु, मुचात स्कुलय् वहां वःपुं। हजुर। त स्वयेगु, नकेगु, त्वंकेगु, उलि। छेँपुं स्वयेगु। छेँपुं स्वयेगु। न्हापाते अजिपिनि चाहिँ ज्या यक्व द, थौंकन्हय् चाहिँ भम्चापिनि जागिर द ला। अकिं जागिर वानाकिं चाहिँ छेँपुं स्वया बीमाल। जागिर तुं बरु बुँइ वनेगु का। बुँइ वने, भौपुं नं बुँइ वने। भौ काय्‌पुं बुँइ वने, जागिर दःपुं बरु। अले छि ले, छि चाहिँ थौंकन्हय् छु यानाच्वंदिया? अरे का, नयेगु, त्वनेगु, सुम्क च्वनेगु, छेँपुं स्वयेगु उलि हे का। अजिया उपति छेनय् छु याः जगु स्वांया भब फुथें च्वं। अकियो नां छु अजि? नन्दकुमारी। नन्दकुमारी। स्वां का? स्वां। थ्व ला, स्वां ला? गुनकिरा स्वां का। ए, गुनकिरा स्वां। स्वां। थ्व गुनकिरा स्वांया म्ये छपु नं दनि अजि ला? दइ। अजिपिसं हाले सः। हाले सः दौ थें च्वं। स्वमासे छुया दौ, द थें द, च्वं। द। थ्व स्वां गबले गबले वइ अजि? आः का वया। आः वइ। थ्व छुकियात ज्या वः स्वां, छुकि ज्या यात, छु ज्या यात छयु स्वां छकः धयादिसँ। द्यःयात न्ह्याबलें दःसा न्ह्याबलें छइ, मरुसा मछइ, अले भम्चा हयेत काय्‌पुंत भम्चापुंत छुकियु का। थ्व भम्चा हयेत महे महर्क चाहिँ छाय् धायेत वल अजि थ्व स्वांयात? आम स्याः मखु ला। थ्व स्वां ला? थ्व स्वां दत कि बांलाः का, मखु ला। आः भौयात छफः छुकी, काय्‌यात छफः छुकी, लाइपुंसं। अले थ्व हे भौयात। गुनकिरा स्वां हे का। गुनकिरा स्वां। थ्व हे स्वांम्ह जक चाहिँ धायेत यू ला? माः, ब्याहा यायेत माः। काय्‌यातं माः, भौयातं माः। का नि। मरु का मज्यू। दःसा माः, मरुसा मरु का। मरु का गन का। दःसा माः। थ्व स्वांया चाहिँ छु छु ज्या याये ज्यू, छु छु वासःत दय्‌के ज्यू ला, स्यू ला? वासः दय्‌के ज्यू मज्यू मसिया। छ्यनय् छ्वयेत जक सिया का। झीसं न्यंत्या वयां, थ्व गुलिं स्वांत चाहिँ वासः दय्‌केगु, अले झी थ्व थौंकन्हय् म्हाय् थेकन फिं फिं याइपति पर्फ्युम धाइ नि। नासासे च्वनीपति। अज्याःगु नं दय्‌के धाइ, मखु ला नि? अज्याःगु मसिया जिमिसं। अज्याःगु मसिया, थ्व स्वांया चाहिँ अज्याःगु दय्‌के मसिया। अज्याःगु चाहिँ झीसं थौंकन्हय् खँया न्हापायापिं अजिपिसं मसिया धायेव, जिमिसं सिया धायेव यक्व हे पाः। थ्व न्हापा थ्व गुलिं स्वांत घौ जुइबलय् चाहिँ फल धाःसा चाहिँ व सि हे सि बन्द जुइ, अथे नं धाइ नि ला। जिमिसं मसिया आम खँ, बौपुंसं स्यूसां जिमिसं मसिया। अजि, छिं स्यू ला थ्व छु छु दय्‌के ज्यू स्वांया? स्वांया बारे छुं मसिया। न्हापा सिन्हः स्वां, अज्याःगु अज्याःगु छु छु स्वां, झी नां व घाँय् अज्याःगु अज्याःगु धयु नि, झी हि जिके दुरु घाँय् धयु, अज्याःगुलिं हि व थाय् चिक्यु नि मखु ला। आः न्हापा उ द ख्वल्चा काय् यु झी का, बुपाः वांसा कुलं का जूसा उ ख्वल्चा काय् यु माला चि तकि न्हापायापिनि बुपाः वनीबलय्। अस्पतालय् वनी मखु, अस्पतालय् वनी मखु, उकिं हे पाठलं चि। अथें का, अले व हे अथें लानि। थौंकन्हय् अप्वः छेँ दौलिं चाहिँ व ख्वलाचा घाँय्, दुरु घाँय् मर्या वं थें मर्या वं। न्ह्याथाय् वंसां व कासं काय् यु चि माला तइ। ए का। अले अजि छिकपिनि थ्व ङायादीगु गाचात चाहिँ छु नां धाइ अजि? थ्व गाचात चाहिँ? ऊनयु गा रे। ऊनयु गा। जिमि ख्वपय् देशय् मेगु हे गां ङाइ, थाना मेगु हे गां ङाइ, कीर्तिपुरय् मेगु हे गां ङाइ, यलय् मेगु हे गां ङाइ। थाय् थाय् प्रकारं पाः ला, गात नन्त चाहिँ। थाना चाहिँ अप्वःस्या थज्याःपति क्वथा चाःपति गा, सिपचा घाःपति ङाइ थें च्वं खला। थुकिं त गरफें चाहिँ ऊनयु गा रे। ऊनयु गा। ऊनयु। थ्व विशेष थ्व गात चाहिँ छु छु ज्याझ्वलय् ङाइ ले सा? अथे ज्या यायेत ङाइ मखु जि। थ्व हे वसतं पुन्हिबलय् न्ययेगु का। ज्यापु वसतं पुन्हिबलय् न्ययेगु का, मेबलय् मन्यं। थ्व झी ज्यापुतय् पहिचान खः नि ला। झी ज्यापु खः, झी नेवाः खः धयाः चाहिँ छगू पहिचान हे जुल। अले अजि, थन न्ह्याइपुसे च्वंक थ्व झी अजिबजिया ज्याझ्वः स्वयाच्वनादीपिं सकसितं न्ह्याइपुसे च्वंक म्ये छपु हालाबियादिसँ। न्हापां छु म्ये हालादेउ? सिना ज्याया हालादेउ ला, तुका ज्याया हालादेउ ला, छुके हालादेउ? अरे का, फुक्कं हाले फइ मखु। टुक्रा टुक्रा जक हालाबियादिसँ। फुक्कं हालादे, मचिचारांक। मछिंद्र नाथ या लखया तन्दाकासे नेहे स्वपी तन्दाकासे पियेन। नेहे स्वपी तन्दाकासे पियेन। पृथ्वी वागा काबिलना। अह ये हेले मि साछन ज्यामि हात वाने बानला कासमालनि याव हेन बानला। समालया नाचतले तलसिन पाजु चाल समालया नाचतले तलसिन पाजु चाल। मुसु मुसु न्हिलाइ लाव चाल। हन मुसु मुसु न्हिलाइ लाव चाल। हन रखं चाल रे पाजु, छन जेस्या चाया रे पाजु। अपुरखं चाल रे पाजु, छुया न्हेस्या चाया रे पाजु। कारण छु छु ताका न्यने कारण, कारण छु छु ताका न्यने। एकदमै बांलासे च्वंगु म्ये, थ्व नं वापी ज्याया म्ये ला आजि? गथे? वापी ले, बहिनी धुंकाः हाली। बहिनी धुंकाः। छेँ वनेबलय् हालिउ नं दनि ला? छेँ वनेबलय् हालिउ मेउ दनि। छेँ वनेबलय् जाने ध्यनो ध्यान। अले अझ ख्यालि म्येत नं वइ जि नि। ख्यालि म्येत झी ल्यासे ल्याय्म्ह हाय्केगु म्ये न्हापातय् ल्यासे चाबलय्, झी बाज्यापिन्त गुनि पुनिबलय् हाय्केगु दनि। अझ म्ये मवः। अझ म्ये छपा हाला बियादिसँ। हे अजि। बाज्यापिसं छुं हे धायेदे मखु हँ। हाःसां जुं हँ। हजुर। अय्‌ले प्रभु, चियेत चिसं मदु, चिचुर लुँया मुकुलि दय्‌के माल। साँझेसे छरु न्हेरु साँझेसे छरु न्हेरु अलछेनामिसा छ जितः मयय्‌वन, छ जितः मयय्‌वन मच्वंसे हुँ, हुँ, थ्व दिसँ पार पाचुक हुँ, हुँ, थ्व दिसँ पार पाचुक हुँ, हुँ, लाया लासा मलाय्‌कसे बुया तुति मबिकासे क्वथाया खापा नं पितिना लल। आः व जि गन वने प्रभु। मामा जि दगु मखु, बाबा जि दगु मखु, तता छम्ह दवां नापं थ्व ज्या सय् मदु। आहा व जि गन वने प्रभु। चाःहिया रात्रि जि गन वने प्रभु, चाया स्वफ छिया लिक्‍व बाहास जुने। गाः च्वतं ख्वबि हुसे च्वने। गाः च्वतं ख्वबि हुसे च्वने। गाः च्वतं चाहिँ ख्वबि हुया च्वने। थ्व चाहिँ झीत छेँ पित्यं च्वंगु दे च्वं खः ला जि। गथे? न्हापा झीत मखु, मेमे। जस्तै थ्व मे, मिसा मेक च्वने माला कि थाकु। भाःतं मेक च्वं। भाःतं मेक चाहिँ च्वने थाकु जक। अजि, झी चाहिँ थ्व झी अजिबाज्या ज्याझ्वलय् चाहिँ मुक्कं हे झी अजिबाज्यापिन्त चाहिँ न्ह्यइपुके कुतः याःगु खः, फतिं फक्व। छिकपिन्सं नं न्ह्यइपुका दिल, स्वयाच्वनादीपिन्त नं बांबांलाक म्ये हालादिल। छिकपिं सकसित यक्व यक्व हे सुभाय् देछायाच्वना नि सा। छिकपिं नं अन छेँ व जिमित नं यक्व न्ह्यइपु ला। हजुर। छिकपिं नं यक्व यक्व सुभाय् का, धन्यवाद। छिकपिनिगु आशिष काये निंतिं वयागु खः। अजिबाज्यापिन्सं आशिष ब्यू, द्यवं ब्यू बराबर हे जुइ, अकिं चाहिँ जिपिं वयागु। छिकपिं नं ला। हजुर। झन झन बढे जुयावने फयेमा, मखु ला, जिपिं नं खुसी, छिकपिं नं मखु ला। छिकपिनि स्वास्थ्य नं न्ह्याबलें बांलाः च्वनेमा। छिकपिन्त यक्व यक्व सुस्वास्थ्य दीर्घायु नं कामना याये नि सा अजि। यक्व यक्व सुभाय् नि सा अजि। अजि। हजुर। छिया म्ये हाहां बिचय् बिचय् न्ह्यल यो ला। छिया तसिक न्ह्यइपुसे च्वं। लाइचाइपुसे च्वंलि न्ह्यल का। लाइचाइ म्ह छय्‌पु नापं खँ ल्हायेत। अले दनि अजि। थ्व छिकपिन्सं न्हाचः म्ये हःबलय् थ्व झी मिसायात मिजं मयः, मिजंयात मिसा मयःबलय् स्याःगु म्ये थें च्वं। खः। न्हापा चाहिँ धात्थें थ्व ब्यं बीबलय् गुलिं खाँत चाहिँ अझ मांपिन्सं हयाब्यूपुं स्वीकार याये माली, मखु ला नि? मांपिन्सं हयाब्यूपुं स्वीकार यायेमाः। अले लिपा जुइबलय् मिजु नं मयू, मखु ला? अले मिजु नं जक मयू, अले झी ससुमापुंसं नं मयू, अले मजुसे मेथाय् मेथाय् म्ये ल्हुनिगु का न्हापायापुं, अय्‌यां जुइगु। आःयापुं यां थः हे लभ यात, मखु ला? थः हे यःमिसे वन, आः अय् मजू का। न्हापा जूसा एकदम या उखे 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 मेल जुइ का। ससुमानं भाःतं यःसा ससुमानं यां काय्‌यात कुन्हु कुन्हु यां मयय्‌की हो। अले मजुसे वनी का। अले काय् यःसां ससुमाया मय्‌ल कि मजिल? अय्‌कां का। न्हापा अय्‌कां का। आः मखु। अले अजिया चाहिँ ब्यः चाहिँ गथे जुल? जि ला? जि ब्याहा यांगु बाजा थाका वयो का। बाजा थाका? खः या। खः ला? खः। बाज्या गन च्वंम्ह ले? बाज्या हुँ, छु च्वं च्वं। ए, थन च्वं दु ला? हुँ, खः। ए। छु गन के रास। पहिला चाहिँ थौंकन्हय्‌पिनि लभ याःथें तुं माया मतिना यं दियाव ला कि छेँ अमा अबां धाय्‌कः हेलिं ब्यः जू? माया मतिना यां हे का। ए, गन खाना ले बाज्यात न्हापांलाक? खानागु ला। थ्व त्वालय् ला, उ त्वालय्। थ्व त्वालय् ला, उ त्वालय् ला। गय् जुया मुंदाय् ला बाज्यात? बाया ला। बाया ल्याय्म्ह जू बांलाः, अले झी मनवान का। ए। बायाके मनवान। अले बाज्या थें तुं बांलाःपु मेपु नं ल्याय्म्ह पुयां दः जुइ। दःसां मन परे मजू मेथाय्। खः ला। छु बाज्या ख्वखं मन दउ ला, बानी बेहोराखं मन दउ ला? बाज्या ख्वाःखं नं मन दः, बानी बेहोराखं नं मन दः, सकतां नं मन दः। बाया ज्ञान गुण फक्क थू का। अले मन दः का। आ, व ब्यः जुइ धुंकालिं चाहिँ बाज्यां गुलि तक चाहिँ हेलाचला याये अथे याले? आ, हेलाचला छु, ग्वसां छकः निकः हाले माली। छकः निकः मिले जुये माली। छकः निकः मखु, उपाय मिले जुये माल नि ला? उपाय मिले छकः निकः खासखुसु जुइ नि। छुकिं चाहिँ अप्वः तंचाइ बाज्या चाहिँ? बाया ला। झी ज्याखां का। बुँइ ज्याखां। बुँइ ज्याखां। मिस्त क्वालाक्वाला हाली, अले मिजंत ममरेकी का, वया का। वया का ला। माया चाहिँ या? या, आः तकं माया या। पक्का नं। माया सदां हे यायेमाः, झीसं गुबलें गुबलें चाहिँ झी धपगप हे ल्वायेमाः धकाः धाइ नि। अब धपगप हे ल्वाये ल्वाइ, झी मनू जुयाः नं छकः निकः चाहिँ थाकुथुकु यायेमाः, अले सल्लाह घला जिव। अथें तुं खः, अथें तुं थनाच्वंपिं झी अजिबाज्यापिन्त चाहिँ, थन अजिपिन्त चाहिँ यक्व यक्व सुभाय् देछाये, अले वय्‌कःपिनि सुस्वास्थ्य यायेगु नं जिमिसं कामना याये। अथेसा जिपिं थन मेपुं बाज्यापिं नापं खँ ल्हायेगु कुतः याये। लवजु मिठाई भण्डार, कमल विनायक, भक्तपुर। यहाँ विवाह, व्रतबन्ध, जन्मदिन लगायतका शुभ कार्यमा प्रयोग हुने बर्फी, रसबरी, समोसा, लाखामारी लगायतका विभिन्न परिकारहरू उपलब्ध हुनुका साथै होम प्याकिङको लागि पनि राम्रो व्यवस्था छ। सम्पर्क, लवजु मिठाई भण्डार एन्ड भेज फास्ट फुड, कमल विनायक, भक्तपुर। फोन नम्बर 6611715, 9841654610। प्रोपाइटर विश्वराम लवजु। यक्व न्ह्याइपुसे च्वंच्वंगु दु झीगु थ्व नगदेश, अले नगदेशयापु अजिबाज्यापु नं नाप नापं चाहिँ थन यक्व हे झीगु कला संस्कृतित चाहिँ अले झीगु भय्ब्यू थाय् जुयाच्वना। थन अथें तुं बाज्यापुं, अजिपुं, अले झीगु कलाप्रेमीत नं जुयाच्वना वय्कःपुं। वय्कःपुं थज्याःपुं अजिबाज्यापिन्त चाहिँ झीसं सम्मान यायेमाः, न्हाचः नं जिं धाये नं। सम्बन्धित निकायं नं थज्याःगु पतिखे झीसं झीत चाहिँ ध्यान तल धाःसा झीगु कला संस्कृति यक्व हे बल्लाके फइ। अले थ्व कला संस्कृति बल्लातकिं झीथाय् टुरिस्ट नं वइ। अले टुरिस्टतय्त चाहिँ झीगु कला संस्कृति, नकतिनि थन झीगु लिनेसं नं फतत द। श्री गणेश ज्या दानय्‌पति ज्यात नं जुयाच्वंगु दु। थज्याःगु झीगु कला संस्कृति क्यने फत धाःसा चाहिँ झीथाय् टुरिस्ट पर्यटन व्यवसायया लागि नं छगू ऊर्जा जुइ। अले झीगु कला संस्कृति छु खः धायेगु यां, जिं अप्वः खँ ल्हानाच्वनागु खँ बाज्यापु नाप हे खँ ल्हाये माली ला। बाज्या, छिगु नां छु थें? भगत बहादुर। भगत बहादुर छु थें? दुगु। दुगु। भगत बहादुर दुगु। छाय् धाये दु ले दुगु चाहिँ? भगत बहादुर दुगु चाहिँ छाय् धाये दु बाज्या? हजुर? दुगु छाय् धाये दु धकाः? थःथःगु नां धाये। व मरु मखु दुगु का। मरु मखु दुगु। दुगु जूलिं दुगु जू। ग्वदँ दत बाज्या छि? हजुर? ग्वदँ दत, गुलि वर्ष दत? गुलि वर्ष? 85 दत। 85 दत। ए, 82। जंक्व सिल। जंक्व यात ला बाज्या? लाबनु का। सगं कया च्वनाच्वनु का। जंक्व मयाना, सगं कया च्वनु का। पागे सगं कया च्वनु का। ए, सगं चाहिँ कया हो। धायेबलय् द्यः जुल ला बाज्यापुं, दक्व हे द्यः खः, अजिपुं नं बाज्यापुं नं। अले छु याये बाज्या, थँ न्हापा न्हापा छि? हजुर? ज्या चाहिँ छु याये न्हापा? ज्या छु, आज किसान ज्या का, तरकारी ज्या। अब भियो ज्या याये का, छु ज्या? नर्साइ पनि फुक्कसियां तरकारी ज्या याये का। उपयंग हे तरकारीया ज्या, नगदेशय्। बांबांलाःगु, अले भिंगु, सागुपति तरकारी दउ थाय्। गुलि तक थाकु बाज्या तरकारीया ज्या याये? हजुर? गुलि तक थाकु? गुलि तक थाकु, गुलि तक थाकु धायेगु का। त्यः नं 3:30 बजे दना वनेमाः का, व्यापार वनेत। तरकारी व्यापार वनेत। चान्हय्, कर्पिसं चान्हय् धइगु का, येँपिन्सं का। इमित धंगा मवःबलय् झी अन थ्यंक वनेमाः। उजाउ तक दुःख का। अले ङय् वानेगु, न्यासि वानेगु? हजुर। मटर मरु? मरु। फुक्कं कुबिया वनेमाः, फुक्कं कुबिया ल्याहां वये अबावत। अले गुलि किलो दइ ले व झीसं तरकारी ज्वाने गुलि किलो दइ? गुलि किलो? न्हापा किलो धइगु या मरु, धार्नी हिसाब का। ए, धार्नी। गुलि धार्नी, थुलि धार्नी, मखु ला, हिंगार्नी, खुर्नी, घुना बलपुसां, सुइरिंसां कुबिया यंकी। सुइरानी। सुइरिं, सुइंगार्नी ठेका तरकारी त मिसां उलि कुबिया यंकी का। आः झी बजारय् वनेपुसां ला, इंगार्नी त याये का, उलि याये कम जुइ मखु का। न्हापायापुं बलाउ कारणं न्हाचः नं जिमिसं न्यने धुन। यक्व हे चाहिँ स्वस्थ वर्गपति नइदउ, ल्वाक मज्याःपति भिंगु नइदउलिं हे बलाउ धायेमाल ला बाज्या। अले थ्व झीगु तरकारी ज्या बाहेक चाहिँ झी सय्‌के सिके झीगु नाचगान त दइनि, झी प्याखं पिखं, अजौ अजौ बाजागाजा छु द झीके सय्‌क तयातयागु? गथे? झी बाजागाजा प्याखं छु सय्‌क तयातयागु द? प्याखं ला झी प्याखं ला यति दु का झीथाय्। झीसं दय्‌क तयातयागु का। झीसं बाज्या बाज्यापिसं त दय्‌क तयातयागु, झीसं आः चले यानाच्वनु का। झीसं दय्‌के फु मखु नि। बाज्या बाज्यापिसं दय्‌क तयातल। आः भैलं नं बाज्या बाज्यापिसं त धाइ भाकना इमिसं नं बाज्यापिसं धाइ, गुलि तक च्वया, गुलि तक च्वया वल लान दय्‌क पुस्तौं तयातल। पुस्तौं याउ, न्हापा नं सिया जुल। अथे यानाः दय्‌क तयातल। आः थौंकन्हय् दय्‌क तया थाकुया वल का। चले। भैल। भैल। चले तया थाकुया वल। आः थुजाउ व्यवहार जुयाच्वनाच्वन। आः गेसिं नं न्याक ज्या याये माः का। थ्व भैरव धइगु छ। आः भैरव धइगु आः थथे चले यायां भैरव इव त ज्यायांनिसें थाकु का। भैलसिंनिसें, भैलसिं अले निन्हु स्वन्हु न्ह्यःनिसें स्यू तकेगु धइगु दु का। खाया खाइगु का, भैरव धइगु चा। स्यू तकेगु धइगु जीवदान बीगु। आः स्यू तकेगु धइगु चा छु, आः उकिं चा शास्त्र द का। व शास्त्र ब्वना अले इमि स्यू तकेगु का। व भैला गुरुं ज्या याइगु का व। अले थ्व भैलायात छु भैला धाइ ले? छु भैला? भैरव ला। भैरव धया छु भैरव ला? भैरव कया धया भैरवनाथ, भैरव ला दाइ नं दइगु, भैरव दइगु, आः ज्यापुंगः समेत दइगु का, गामा दइगु का। गामा दइगु। थ्व चाहिँ झी सापारुबलय् जक पिहां वइ। व आः झी सापारु वगां कन्हय् खुन्हुनिसें पिने चले जुयाच्वनी का। पिने चले जुया थ्व पिने चले याइ, आः थ्व नुसा थाकु लिं हे चले याये थाकुया वल का। उथे भैलसिंनिसें थ्व नुसा अथे चले यायेमाः। अले हाकनं बाचा बाचा दिन आः त्वलपतिं अथे वय्‌का खाइगु दु का। ए, थ्व ग्वथाय् क्यनेमाः ले बाज्या? गुलि ला? ग्वथाय्, ग्वःगु थासय् क्यनेमाः? ग्वःगु थासय् त्वःलिपिसि क्यनेमाः, झी थ्व नरगसिया त्वःलिपिसि। ग्वःगु त्वः दले? गुलि दु आः थ्व आः न्हापा 9 वडा धाइ, आः गुलि वडा, गुला, गुला। छि चाहिँ, छि नं भैला प्याखं ल्हुयादिया? प्याखं, जि प्याखं ल्हुये मसः, मखु ला। न्हापा प्याखं ल्हुयाच्वनागु मखु। जि धां थांगा बीगु का। ए, अले भैला गुरु चाहिँ नि, अन न्हापा थुखे खः, झपुलिं हे लानाच्वंगु मखु ला। न्हापा न्हापा बाज्यापुसां थन झपुलिं लां हे स्यंगा असियां तयातःगु का भैला गुरु। अथे गुरुया नां भैला गुरु नं न्हापा हे थुखे उखे हे का। आः थौंकन्हय् अले भैला गुरु लिपा आः पुगुसि धायेगु त्वालय् लां वन का। ए, पुगुसि? हुंकन पुगुसि त्वालय् अथे लां वन का। आः व भैला गुरु स्यू तकीम्ह भैला गुरु का। अले भैला गुरुया नां चाहिँ छु ले? स्यू ला बाज्या? भैला गुरुया? छिं स्यूपिं गुरुपिनि छकः नां कयादिसँ। नां ला? नां न्हापा न्हापा इनिमिसिं मुति अजा धाइपिं अजापिं का। आः थौं वया आः थौंकन्हय् थ्व नां जिं धाये मफु का, थ्व जिं न्हापा न्हापायापिं आः तक धाये फु का नां। छि धायेबलय् चाहिँ भैला प्याखं ल्हुइकेत बाजं थायेगु। मृदंग बजायेगु का मला। भैला, अले प्याखं, अले उ टाइमय् प्याखं नं थन हे नरसय् लाय्‌कुं धइगु त दु, मखु ला। व लाय्‌कुं इलय् हे प्याखं स्यनीगु का। थन हे झपुलिं लां हे भजन खलय् मुसं गुरु का न्हापा हे। आः थौं अन हे प्याखं स्यंकाः अन हे पिकाइगु का। व लाय्‌कुलिं लां हे पिकाइगु का। लाय्‌कुलिं तुं। अले बाजा चाहिँ झीसं चाहिँ, बाजा झीसं धानं झीथाय् थुकिपति हे पाखे हे का। धां थाय् पुना गुरु पुना। अले ग्वःगः थाय् मालीगु दे धां चाहिँ? ग्वःगः, प्यंगः थाय् माः। प्यंगः? प्यंगः, गाः, खुगः, न्हय्‌गः, च्यागः, गुंला बाजा जक प्यंगः का। आः थ्व भैलायात न्हय्‌गः च्यागः धां माः। छाय् धाःसा त्यानु ए, यक्व ताहाकः थाय् मालीगु? ताहाकः थाय् माः, अथे अप्वः थाय् माः। अले बोली चाहिँ थ्व मेमेथाय्‌यापट्टि बाजाया बोली थिन तुं ला कि थनयापट्टि बाजाया बोली पाः? बाजा? बोली पाः ला? बोली। धां बाजा। मपाः, झी देशी स्यां वया का, झी बोली पाइ मखु का। धां धइगु छगू, ध्यमाय् धइगु व, झी देशी स्यां नं वया छगू ल्हाः धाये थें का। वया छता जिकसं नगदेश है। न्ह्याये मुसिनं थावःसां नं मिले जू का। धां थाय् व, ध्यमाय् थाय् व, अले मेव मेव चाहिँ नि छुं तक मिले मजू का। अले छि अथे मतिं थाव थासय्। ए, अले छि चाहिँ धां सय्‌क दिमाल, धां थाय् दिमाल। अले गुरु चाहिँ सु ले, छिमा गुरु? जिमा गुरु ला। आः थ्व जितः स्यंगु दु मखु, अथे जि निंगं थाय्, आः थौंकन्हय् वयाः अन पुगुसि वंगं थावल का। पुगुसि धाःथाय् थौंकन्हय् गुरु अन जुयाच्वन का। व जि व सय्‌कू ला, अन सय्‌कू मरु मखु ला। जिं अथे आफै झी थन थाउचा न्यँ न्यँ थाना वयागु। धायेबलय् चाहिँ थःम्हं नं अथे नं सय्कागु धायेमाल। छिं चाहिँ म्ये पिना स्यंकागु द? आः जिं मेपिन्त स्यंका स्यंच्वंगु दु। भैरायुचा नं फुक्कं जिं मेपिन्त नं स्यंका बियाच्वं। गुरु झीत धयाच्वंपिं, झीसं न्यंका तइपिं गुरु मवत, मखु ला, इमिसं थाहां च्वंपिं, इमिगु ल्हाः झीसं कयाः तयाः तयाः न, मखु ला, गुरुपिन्सं थाहां तयातःगु। छेँय् वनाः थय् तिनि, अय् तिनि धयाः थाहां वःगु मरु। अथे पिने अथे सय्कं न्यँ न्यँ सय्क बी। धायेबलय् चाहिँ नासं ल्यू जुल। नासं ल्यू। अथे भगवानं बिल दु थें। पक्का नं गुम्हं गुम्हं मनूतय्त चाहिँ नासं नं बी, भतिचा जक झीसं बोली न्यन धाःसा चाहिँ व बोली तुरन्त हे झीगु मनय् वया, अले म्हुतुइ वया, अले तुरन्त हे ल्हात नं जुइ। यक्व यक्व सुभाय् का बाज्या। अजि बाज्या, अजि बाज्या। अजि बाज्या, अजि बाज्या। अथे नं थौंयागु थ्व झी अजि बाज्या ज्याझ्वःया लागि चाहिँ ग्वसाः ग्वयाः ग्वाहालि यानादीगु द श्री श्री गणेश मन्दिर पुनर्निर्माण उपभोक्ता समिति खः। अले थन वय्कः हे अध्यक्ष झी सर, नमस्ते छितः। नमस्ते, ज्वजलपा। थ्व थौंयागु पति झी ज्याझ्वः, झी अजि बाज्या ज्याझ्वःखे चाहिँ छितः चाहिँ थन झीगु त्वालय् याःसा बांलाइ धकाः चाहिँ गथे मनय् वल? दकलय् न्हापां थ्व अजि बाज्या धायेबलय् अजि अजा कार्यक्रम धायेमाल। थन अजि अजा धाइ। अजि अजागु ज्याझ्वः खः। तसकं च्वछाये बहःगु ज्याझ्वः खः। थ्व एकदमै लोकंह्वाःगु ताय्का। आः थ्व ग्वसाः थन नगदेशय् याये दयाः थ्व ह्वःताः चूलाका ब्यू जूगुलिं छि राजुजीत, अले छिगु टिमयात, थ्व अजि बाज्याया टिमयात यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। अले आः थ्व गुथौंया थ्व ग्वसाः ग्वये दयाः झी थ्व सिद्धिगणेश मन्दिर पुनर्निर्माण उपभोक्ता समिति आभार व्यक्त याना एकदमै लय्तायाच्वना। थुकी थ्व उपभोक्ता समितिया पासापिं सकलसिनं ग्वाहालि यानादिल। थ्व व्यवस्थापन यायेगु, थ्व ग्वसाः यायेगु ज्याझ्वलय् दक्वसिनं ग्वाहालि यानादिल। उकी पासापिन्त नं, थ्व उपभोक्ता समिति च्वंपिं पासापिन्त नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। अले आः थ्व ज्याझ्वः, ग्वसाः ग्वयेत गु झीसं थ्व प्यन्हु न्यान्हु च्यान्हु न्हिन्हु न्ह्यःनिसें झीसं थन ग्वसाः यानाच्वना। उकी थ्व अजि बाज्या ज्याझ्वःया छिकपिनि टिमं गु सुझाव बियादिल। अले थ्व अजि बाज्याया कार्यक्रमय् थ्व नगदेशय् अतिकं लोकंह्वाःगु अथवा मेथाय् स्वयाः नं बिस्कं जूगु विशेषता, झी ऐरावत किसि, पुल किसि छगू जुल। अले महाकाली प्याखं जुल, भैलः प्याखं जुल। अले थ्व देभ्वय् नकेगु धाःगु पति जुल। व जुल। अले मेगु थन जंकु चाःहिकेगु। जंकुयागु ज्याजंकु, ज्याथ जंकु, मेथाय् खतय् तयाः लुया याइ। थन द्यः मनू जुल धाःगु किसिमया संकेतया हिसाबं, मानय् याःगु हिसाबं वय्कःयात द्यः थन गनेद्यः द्यः जात्रा याये थें तुं जात्रा, खतय् तयाः जात्रा याइ। उकिं आः थ्व थनयागु 95% झी तरकारी उत्पादन याइपिं किसानतय्गु दौ जूगुलिं थन आर्थिक रूपं ठीक ठीक हे दु। व हिसाबं थन विभिन्न सांस्कृतिक अथें त थन ज्या चले जुयाच्वंगु दु। व हिसाबं थ्व छगू चिकिचाधंगु नगदेश जूसां थन संस्कृति, कलाकृति, इत्यादि इत्यादि धनीया थाय् खः। उकिं थ्व ज्याझ्वः याये दयाः जिमित भाला बियाः थ्व ग्वसाः याये खनाः जिपिं तसकं लय्तायाच्वना। सुभाय्। मुक्क न्ह्यइपुकेगु, अले अजिबाज्यापिन्त झीसं छगू सम्मान यायेगु पति, माया यायेगु पति ज्याझ्वः छगू हे जक खः, थ्व झी अजिबाज्या नं जुल, छिकपिन्सं स्यू छु जुल। थौंयागु थ्व झी अजिबाज्या ज्याझ्वःया लागि चाहिँ ग्वाहालि झी मध्यपुर नगरपालिकापाखें जुयाच्वंगु दु। अथें तुं थन झी मेयर सर मदन सुन्दर श्रेष्ठ जु नं न्ह्यःने दु। अले वय्कःके भचागु चाहिँ झीसं चाहिँ न्यने थ्व झी ज्याझ्वः, झी अजिबाज्या ज्याझ्वः गथे ताल ले वय्कःयात? झी अजिबाज्या ज्याझ्वः ला थन अजिबाज्यापिंके न्यनेबलय् तसकं न्ह्यइपु ताय्कूगु जुल। जिं नं छकू चाहिँ रन्जुजीं खँल्हाबल्हा याःगु न्यंगु जुल। बाज्यापिं एकदम हे उत्साहित जुयाः खँत तयादीगु जुल, पुलां पुलां खँत कंकादीगु जुल। आः थ्व ला तसकं हे न्ह्यइपु ज्याझ्वः जुल। अथे च्वयाः जिं का छिकपिं चाहिँ यक्व यक्व एपिसोड तक नं वंकाच्वं। अले छगू जक मखु, निगू निगू टेलिभिजनं टेलिकास्ट जुइ। व भादगाउँ टेलिभिजन व नमस्ते ख्वप टेलिभिजन। अथे जुलिं थ्व चाहिँ लोकं वांच्वंगु हे जुल। आः थुकिं चाहिँ झी थिमि नगरपालिका, मध्यपुर थिमि नगरपालिकां नं ग्वाहालि याः खंबलय् चाहिँ तसकं हे लय्ताःगु जुल। अले थ्व ज्याझ्वः चाहिँ छितः चाहिँ गय् ताः? थ्व ज्याझ्वः चाहिँ, थज्याःगु ज्याझ्वः चाहिँ मथिनच्वं ला, मथिनच्वं ला, गथे ताः? थ्व हे ज्याझ्वः ला तसकं हे माः। आः थ्व ला माःगु जुलिं हे थ्व निरन्तरता जुयाच्वन, फुक्कपाखें नं ग्वाहालि जुयाच्वन जुल। आः थ्व बाज्या बज्यापुंया, अज्या बाज्यापुंया झीगु संस्मरणत खः, वय्कःपिंया पुलां अनुभवत खः। व न्यनेकने याये जुल, अले थ्व ला छगू एपिसोडया रूपय् थ्व संग्रह नं जुइ जुल, संग्रहया रूपय् नं जुइ जुल धाःसा थ्व ला तसकं हे बांलाःगु ज्या जुल। आः झन टेलिभिजनय् वइ जुल कि ला अज्या बाज्यापुंसं चाहिँ लुमंका लुमंका झन खँ धाइ जुल। अथे जुइबलय् चाहिँ थुकिं चाहिँ न्हू पुस्तापुन्त नं यक्व हे ग्वाहालि याइ धइगु चाहिँ जिं ताय्काच्वना। मध्यपुर नगरपालिका चाहिँ न्हापांनिसें चाहिँ यक्व हे चाहिँ परिवर्तन जुइधुंकूगु नं थन बाज्यापिन्सं कं दयेधुंकल। अले बाज्यापिं नं दक्व हे लय्तायाच्वंगु दु। मध्यपुरया पति मेमेगु पति न्हूगु योजनात चाहिँ छु दु? आः झी मध्यपुर थिमि नगरपालिका आः थ्व झी सम्पदा संरक्षणया ज्याझ्वः एक किसिमं एसियन टाउनस्केप अवार्ड धयाः चाहिँ झी युएन ह्याबिटाटया अवार्ड त्याःगु जुल। उकिं यो हे झीसं कारणं चाहिँ आः मध्यपुर थिमित गन्तव्य मध्यपुर थिमि धयाः न्ह्याकाच्वंगु जुल। उकिं चाहिँ झीसं थन गुलि नं कला संस्कृति तजिलजित झीसं म्वाकाच्वंगु खः, थुकिं कुतः याःगु खः। आः व चाहिँ क्यने बहः जुल धइगु झीसं ताय्काच्वंगु जुल। अथे चाहिँ झीसं आन्तरिक व बाह्य पर्यटकत चाहिँ थन सःताच्वंगु जुल। आः उ किसिमं चाहिँ महोत्सवत, फेस्टिभलत झी गुगु नं ज्याझ्वः याःगु कुतः नं जुयाच्वंगु जुल। आः छिकपिं थ्व अजि बाज्याया चाहिँ ज्याझ्वलं नं उकिं तिबः हे ब्यू धयाः ताय्काच्वंगु का। थ्व स्वइपिन्सं चाहिँ आः झी थिमि चाहिँ, मध्यपुर थिमि चाहिँ छकः वनेमाली, अन कला संस्कृति व थौं सम्पदा संरक्षण स्वः वनेमाली धयाः चाहिँ पक्का नं थुकिं चाहिँ बय्बय् जुइ। उ किसिमं चाहिँ मध्यपुर थिमि नगरपालिकाया थ्व अभियानयात ग्वाहालि याः जुइ धयाः जिं ताय्काच्वना। थ्व नगदेशय् दुने अले थिमि यक्व हे कला संस्कृति भय्बीपिं मनूत नं दी। झीसं खँ च्वंका वयादिल, प्याखं खँय् नं उतिकं हे बांलाः, कला संस्कृति खँय् नं उति हे बांलाःपिं मनूत चाहिँ झीसं नापलाः च्वंकागु खः। थौंया झी अजिबाज्या ज्याझ्वः मध्यपुर नगरपालिकां ग्वाहालि याःगु ज्याझ्वः खः। उकिं मध्यपुर नगरपालिका लिसें लिसें नगदेशया दाजुकिजा तःकेहेँपिन्त नं सकसितं दुनुगलंनिसें सुभाय् देछासां थौंया थ्व झी अजिबाज्याखं बय् वने। सुभाय्। अजिबाज्या, अजिबाज्या।